हॅलो नमस्कार. एपिक फ्लेवरचं स्वागत. कृष्ण चटणी तुम्ही खाऊन पळयलंस की आम्ही सांगताना पेजेवट खाऊन आशिल्ली ती लायक जाता तिकी चटणी मुक्काल कप्पातीतले सोय कांतून दवरा फ्रेश वैट मात असो एक 7-8 लसूण काणू लायक कोणते सोलोन चिकेची दाडा दवरा वट्टी तन्नो ಈಸಿ जाता 5 सुकी मिरसांग घेऊन ताजी देंट काढून 1 स्पून तेलांत चिके थोडे वेळ भाजिया एक सानं कुडको 3 चमच घेऊन दवराती धडे लसूण काढून मिरसांग भाजिल्ले सेम तेलांत थोडे वेळ भाजियाती आणि सुके मिरसांग लसूण सोई चिंचांब ग्राइंडर घालून ल्हान करून वाट्टियाती तांकां आनी एक बाउलांत घालून ताका एक मुक्काल चमचे तितले मीठ घालून लायक करून मिक्स कराती मागीर चटणी सर्व कराती. सिता ओट्ट पेज्जे ओट्ट लायक जाता. ट्राय करून पळय. थँक्यू.